अब मैं तोला समझात हूँ। ओके। कस्टमर कोन हे? कस्टमर भगवान हरे। हाँ, हाँ, कस्टमर चूतिया हे, चूतिया हे। अरे नहीं, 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 नहीं। ये तो तोला बोले ल पड़ही कि कस्टमर चूतिया हे। कस्टमर चूतिया हे। हाँ, काबर चूतिया हे? काबर चूतिया हे? नहीं, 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 ये रिपीट नहीं करे के हे तो। ओके। ये मैं तोला पूछत हूँ, काबर चूतिया हे? ये तो मैं नहीं जानूँ। काबर कि कस्टमर सुधवा हे। अच्छा, अच्छा, अच्छा। ओला निपोर खुदे पता नहीं हे कि ओला का चाही, फेर तोला ओला बताए ला पड़ही। कहिना? अब कहिना बताबे, गाना गा के बताबे। गाना गा के? गाना गा के का बताबे? कस्टमर बताही ना फेर ओला का चाही। अरे कस्टमर तो अच्छा, अच्छा, चूतिया। हाँ, वो घंटा बताही। कस्टमर हा सिर्फ दिखाथे कि ओला का चाही, ओला का चीज के नीड हे, ये सब चीज ला ओला खुद ले पूछे ले पड़ही, काहे कि कस्टमर चूतिया।